ये बाबा मां अकीदे जूं ॻाल्हियूं इन जे करे थो चवां त अक्सर माण्हू वीचारा इन्हनि में मुब्तला मां मस्जिद में आहियां कुरान शरीफ़ मुंहिंजो आॾो मां हिकिड़े दफ़े परेशान थी पियुमि हज़रत साईं ॿेर वारनि चयो रहमतुल्लाह अलैह हज़रत साईं ॿेर वारा वॾा रहमतुल्लाह अलैह उन्हनि वटि मां वियुमि पोइ साईं जन सां मुलाक़ात थी साईं जन ख़ुशि क़िराफ़त कई ॿियनि खां हवाल वरितऊं पोइ मूंखां बि वरितऊं मां साईं जन खे अर्ज़ु कयो साईं मूंखे अॼु को ख़ुशूसी पंहिंजे लाइ तावीज़ लिखी ॾियो मां इहा ॻाल्हि तावीज़ उन्हनि जे मुखालफ़त कोन पर मां चवंदो आहियां त अक़ाइद ते ख़्यालु कयो जेके भोपा या आमिल उहे अक्सर करे अक़ीदनि ते माण्हुनि खे उन्हनि खे वीचारनि खे उन्हनि खे पैसो मिलंदा चवंदा आहिनि वञी पाण ॼाण तंहिंजे करे उन्हनि खे बि इहो मुअदबाना गुज़ारिश मां साईं जन खे अर्ज़ु कयो त मुंहिंजा साईं मूंखे पंहिंजे लाइ ख़ुशूसी तावीज़ लिखी ॾियो साईं जन मुर्की करे मां मस्जिद में वेठो मुर्की करे फरमायो त पुट तव्हां पाण तावीज़ आहियो साईं ॿेर वारे पुट तव्हां पाण तावीज़ आहियो जाइलनि माण्हुनि खे ॾींदा आहियूं भॼन था मुशरकनि ॾे तंहिंजे करे ॿियो पुट तावीज़ बसि अलाह जो हवाले आहे हे मूंसां मसइलो तंहिंजे करे पोइ मूंखे बि दिलि आहे मां बि चवंदा आहिनि शींहं जे कुल्हे ते जॾहिं अहिड़नि बुज़ुर्गनि इहे ॻाल्हियूं कयूं त पोइ जहिड़े तहिड़े खे असांखे को मञाए बि कोन थो सघे तावीज़ भल आहे ऐं अलाह वारे को भल दुआ घुरायो बाक़ी उन में ईअं चढ़ो ईअं चयो त उअं ई थींदो ख़ुदा जो कसम आहे न थींदी जॾहिं उहे बीमार थींदा आहिनि त अस्पताल में हूंदा अथव है ना तव्हां चवंदो त मां उन खां छड़ो तावीज़ लिखायो त मुंहिंजो सभु कुझु हल थी वियो उहो बीमार थींदो त अस्पताल में उहो बीमार थींदो डॉक्टरनि वटि भले नज़र करे ॾिसो इहा उन्हनि जी मुखालफ़त न आहे पर तव्हांजे अक़ीदे जी हिफ़ाज़त आहे अल्लाह खां दुआ आहे त अल्लाह ताला सभिनी जे अक़ीदे जी हिफ़ाज़त फरमाए हा मां हमद ॿुधायुमि इमामुल अंबिया जी मदह ऐं सना भाउ सैफुल्लाह खे चयुमि त अॼु भला मां उहो ई थो शुरू कयां अब्दुल हफ़ीज़ मरहूम अल्लाह ताला उनजे क़बर जे मथां किरोड़ा रहमत मींहं नाज़िल फरमाए अचानक उन मर्द कलंदर जो असांखां विछोड़ो थी वियो अॼु मां उनखे यादि करे पियो तव्हांजे रूहनि खे ख़ुशि कयां थोरो तवजो कंदो इमामुल अंबिया जी तारीख़